कथे, एको बार शादी करे हो का कहाथे। तो हाँ नहीं कहते बेटा। हाँ कहे ले जाही। मत जाए, लेकिन मोला झूठ बोल के नहीं। बता दो। हाँ। अगर पड़ोस के मन बताही, हाँ, कि ये लड़का हर दूजहा हे। हाँ, तो आत्मा दुख पाही। दुख पाही, ला बता दूंगा। सगा? हाँ, सगा। मैं जिंदगी में लबारी नहीं मारों। कैसे? लेकिन एक ठे लबारी मार दे, लबारी मार के धाल गई नहीं, तो पेट भीतर ले का लबारी करते निकाल, निकाल के फिर के आगे। और वो का लबारी है, एक बार शादी करके लाने रहे। देखे, हम तो तहर बेटा देखेन तब जान डारेन सगा। जान डारे ना? हाँ। एक बार शादी करके लाने रहे, लेकिन वो घर में नहीं है, बोला छोड़ दे। लिखा पढ़ी सब हो गे। वो तलाक देवा गे। तलाक देवा गे। हाँ। सगा, हैं? तुहार जमीन कतक हे सगा? जमीन? हाँ। 100 एकड़। 100 एकड़? एक सीट जमीन। बाप रे, 50-50, 100 एकड़। हे भगवान, कभी मोर लड़का देखे ला आथे कि लड़की के दई बाप नहीं ठुकरा के चल देथे। ओ सरपंच चाचा मोला कतका दिन ले रखही, अब मैं बिंदाई दादा के लइका हरों, ओकर ले एक ठा दिमाग लगात हूँ। सगा, हैं? तो जमीन कतक हे सगा? 100 एकड़, 100 एकड़। 100 एकड़। तो 100 एकड़ जमीन में के ना, ओमे के 50 एकड़ जमीन ला ना, मोर मुड़ में चढ़ा देवा। 50 एकड़ जमीन ला तोर मुड़ में चघाबो? हाँ। तहाँ ते जाबे, हमन दुनों झन सकबो? साला गांव भर ला बलाबो ले, एक ढिसमिल नी उठे ने। अब 50 एकड़ ला चढ़ा के ते कोन चढ़ाही? उसने थोड़े कहा तो सगा, हाँ। ए दे तो 100 एकड़ जमीन में के ना, हाँ। ओमे के 50 एकड़ जमीन ला ना, हाँ। मोर नाम में लिखा पढ़ी कर दहू, तब तो बहुरिया बन के जहाँ, नहीं तो नहीं जावा। 50 एकड़ जमीन ला तोर नाम में लिखबो तो ते जाबे? हाँ। नहीं तो नहीं जा। नहीं जावा। तोला पढ़ा लिखा ही कहते, ते तो सफा मुरुख आदमी है। अब मैं का जानों गा, जमीन पूछे तो संपत्ति के लालच करथे के 100 एकड़ के दे। अब को जने ओकर जमीन आधा डिसमिल हे कि आधा एकड़ हे, मोला का पता, फंस के मर जाबे इसने में तो। चल, अब जो देखा जाए साला कैसे होई थे। काका, काय रे? एती आ। ए बता, हमर जमीन कतक हे जी? अच्छा। जमीन, जमीन। अरे, दू भाई के एक बेटा। एक बेटा। तोर बाप में। ते? एक झन हमर लइका। लइका। अउ हमर कतका जमीन जायदाद हे। हाँ। तेला ते नहीं जानत हस। मैं कमान गे हूँ। जा, गेरी खेलबे जा। ते कमाथस, ते खाथस। खाथस। हाँ, तो बता ना कतका हे? 50 एकड़ हे। आय? 50 एकड़। अब 50? नहीं, 350। हाँ, 350 में बन गे, चल, जान दे। 350 में बन, कहाँ पर छेका था जी? 350 में बन गे। जमीन ला पूछत हस, अउ 350 में कैसे बनी कहत हस? अते तो कहे, एक बार शादी करके लाने बता दे के, बता दे, तहाँ जमीन पूछी, जमीन पूछी तो मैं कहे, 100 एकड़ संपत्ति के लालच करथे कहे। हाँ, हाँ, झूठ बात बोल दे। 100 एकड़ कहे, त वो कहथे, 50 एकड़ जमीन ला मोर नाम में करहूँ तो जहाँ कहथे। का? 50 एकड़ जमीन। 50 एकड़ जमीन एकर नाम में करहूँ तो बिहाव रचाही? हाँ। मैं नहीं करों। ओ, कर दे। ए, कुछु नहीं हो, उठा के ले आ। अभी मोर माँ जिंदा हे, मोर सियान हे। तेज कमाबे, तेज खाबे हो। तो सवाल ओमे पैदा नहीं हो। हाँ। अभी मोर माँ जिंदा हे। हाँ। मोर माँ ला एक शब्द नहीं पूछूं। अब 50 एकड़ जमीन ला एकर नाम में कर दूं। तो तोर दाई ला पूछन जाबो दे। चल। ए, मैं नहीं जाऊं। मैं जाए ले नहीं आऊं। अब नहीं आबे। मैं नहीं आऊं यार। चल यार। नहीं जा। तोर दाई बर मैं हूँ। ए, देख, मैं ठठा दे हूँ। तोर दाई बर मैं हूँ। चुप रह। ए, कुछु कही तो। हाँ, ऐसे कहा। हाँ, कुछु कही तो तोर दाई बर मैं हूँ। ठीक है, मोर दाई बर। हाँ, मैं हूँ। चुप रह। कुछु कही तो। ओकर जवाब मैं दूँ। हाँ, मैं कुछु कही तो मैं तोर दाई बर हूँ ना गा। कुछु कही तो। हाँ, हाँ, ठीक है। तोला सियान बना के भेजिस हे। अब सब तोर मुड़े माथे में हे। जा। हाँ। अब मोर बनौती ला बना। जा। सगा? हाँ सगा। चढ़ा देबो। चढ़ा दूँ। हाँ, चढ़ा एक ठो बात हे सगा। हाँ। मोला बचपन के पोसे पाले हे। हाँ। सरपंच चाचा हा। हाँ। ओकर मन के आशीर्वाद ले लूँ। ओमन ला पूछ के नहीं जहाँ त कैसे बनी सगा? तो बला ना तो सरपंच ला वो। ओकर ले जाओ, तुमन हा बुला के ले आना। वो तो मैं थोड़ी देखे हूँ ओकर घर दुआर ला। ए गांव के बस्ती में जाबे ना, हाँ। तो कोई भी आदमी भेंटबे ना, हाँ। तो सरपंच घर ला पूछबे, का देख रहा है कहिके, तो बता दिही। ओतका ना, मैं तैयारी होके आत हूँ। ए काका। हवा। सरपंच जगह जात हूँ, सरपंच जगह। बलाए बा। सरपंच जगह जात हस? हाँ, जमीन के बारे में पढ़ी लिखा करही। पढ़ी लिखा? ए, पढ़ी लिखा नहीं लागे, फोकट में होई। ते उल्टा पुल्टा कथस रे। कैसे? पढ़ी लिखा कथस? हाँ। बोले सीधा कर। सीधा? सीधा कर। पढ़ी लिखा पढ़ी। हाँ, लिखा पढ़ी। ए पेपर पाना डोलता नहीं रे। पेपर पाना डोलता नहीं गा। पिंजरा मा बैठे बैठे चिरैया बोलता नहीं गा रे सिया रामा। पिंजरा मा बैठे बैठे चिरैया बोलता नहीं गा रे सिया रामा। लगथे, जाके देखथों। ए, कोन आय? कोन ओ गा? कोन आय ते? कोन आय? कोन ओ? ए, आदमी हन। नहीं, ये गांव में नावा नावा दिखत हे, ओकरे सेती पूछत। हाँ, नवा च आय हन, तुमन कोन हो? मैं? हाँ। सरपंचिन हों। सब झिन हो? सरपंच के ओकर सरपंचिन। ओ, सरपंच के सरपंचिन? हाँ। सरपंच कहाँ हे? हवे ना घर में। बुलाओ ना, बुलाओ ना। सरपंच? सरपंच से काम हे, बुलाओ। ए सरपंच। काय जी? सगा हे? कहाँ होय? कोंटा में हे, जावा देखा। ए, कोन हे जी? सरपंच हों जी। सरपंच? हाँ। ओ, जय राम सरपंच। जय राम। खुशी रह। या? खुशी रह कथस जी। हाँ, त मैं जय राम कथों, त तहूँ चाहे जय राम कथों, आशीर्वाद कोन दिही? हाँ, ठीक हे। अउ तुम्हर गांव में एक ठो लड़की हे। लड़की तो घरो घर लड़की हे जी, हमर गांव में जी। घरो घर हे तेला अलग हे। हाँ। वो तुम्हरे आधार में हे वहाँ। हाँ, जमुना नाम से हे ना। हाँ, वो जमुना के सरस्वती नइ जानों मैं। हाँ। तो ओकरे घर हम सगा आय हन। हाँ। अब बात तो सब हो गे। हाँ। अउ तुमन नानपन ले मोला पोसे पाले हो नहीं। हाँ, हाँ। तो तुम्हर आशीर्वाद लेगे बर हो बलात हे। चलो, तुमन बलाय बर आय हों। हाँ, चलो। हाँ। तो एक बात करो सरपंच। बताओ। तुमन दाढ़ी ला धर लो। दाढ़ी ला कि डायरी ला जी? हाँ, दाढ़ी ला जी, पैंट ला, पढ़ी लिखा करे बर। पैंट कथे जी, पैंट। हाँ, पैंट, पैंट। हाँ, चलो। हाँ, दाढ़ी ला। चलो। हैं? ए, सरपंचिन। काय जी? चलो दे, जमुना नोनी बुलाय हे, जाबो चल। हाँ, हाँ, चलो। हैं? जमुना नोनी? आ। चल, आ, आ सरपंच, आ। आत हो जी। जात हन जी, नइ देखत के गुने जी। हैं? जात हन। आवा। सरपंच जी ना। दाढ़ी ला धरे हो। सबो जाबो। चलो। दिल के अरमां आंसुओं में बह गए। हम भागल के भी तन्हा रह गए। सरपंच, ए दे, आ दे, बैठो। बैठो दादा, बैठो। हाँ, बैठो। या। बैठो सरपंच। मेहमान भगवान के रूप से आप मन बैठो जी। या, आप मन ला बला के आने दादा, अपन सरपंच, अपन बैठो जी। नहीं, भगवान के रूप होथे मेहमान, बैठो। अन्नी बैठे ले, बैठो। अन्नी बैठे ले खिसिया। हाँ, बैठो। तोर मन हे गा? हमन तो कहेन भाई, नहीं बैठबे तो मैं का करिहूँ तोला। सरपंच। हाँ, बताओ। कैसे बलाय हो, बताओ। तुमन बलाय हो, तुमन कहो ना जी। तो मैं बैठे तोला पूछिहूँ त तो बनही। या। अते खड़े खड़े बैठो, याला पूछबे। ओकर बर तोला बैठ के बबा कहात हमें। बैठ मालिक, बैठ। हाँ, बताओ। आए? बताओ। मैं काला बताहाँ जी, काकर घर आए तेला बुलाओ जी। सरपंचिन। काय? बला ना नोनी ला। पाँव परँव चाचा। हाँ, खुश रह नोनी। आज अगर बलाय हों चाचा, हाँ, बता। को भी तुमन मोला बचपन के पोसे पाले हो। हाँ। तो को भी मोर लड़का देखे ला आथे, हाँ। के लड़की के दई बाप नहीं ठुकरा के चल दे चाचा। हाँ। त ना, एमन ह मोला सगा देखे आइन ना, त वो लड़का दूजहा हे चाचा। तो दूजहा बर किसे जात हस नोनी ते? एक ठो बात हे चाचा, हाँ। के सगा मन ला पूछेंव, तुँहर जमीन कतक हे केहेंव ना, तो 100 एकड़ किहिस, 100 एकड़ जमीन में के ना, अउ मैं के 50 एकड़ जमीन ला मोर नाम में लिखा पढ़ी कर दूँ, तब तो हम बहुरिया बन के जाहाँ केहेंव चाचा। हाँ, बने दिमाग करे हस नोनी, ठीक हे। बने दिमाग करिस हे। हाँ। हाँ, काबर? हैं? अब काबर बने दिमाग करिस हे? 50 एकड़ जमीन कहत हे जो गा। हाँ, हाँ। हाँ। लड़का आए हे जी। आए? लड़का आए हे। हाँ, लड़का हे ना। कहाँ हे? लड़का, ए लड़का हे। का हे? ए लड़का हे। लड़का हे नहीं कहे गा। सरपंच आहे, लड़का हे। लड़का ला बुला दे। सरपंच आहे, लड़का हे। राम राम सरपंच काकू। हाँ, खुश रह, खुश रह, खुश रह। आ खुश रहे बर नहीं आए त हमर बुता ला करो जल्दी। का नाम हे जी? संजय। संजय? कतक पढ़े हस? 12वीं पास। का काम करथस? छेरी चराथे। ठोका के उठे त 12वीं पढ़ के छेरी चराही जी? हाँ, तो घर के चीजें बंधाए दिही जी। मैं करत नहीं ढीले। अच्छा। वो जब नौकरी करही तब करही। 50 मुड़ हे सरपंच। 50 मुड़। हमर रावण ले बड़े हन। रावण के तो 10 मुड़, हमर 50 मुड़। हाँ। ठोका कहा देना। त लड़की ला पसंद हे गा? हाँ। ये पसंद हे त तो बोलाए हन जी। तुमला तो मोला पूछन तो दे गा। हाँ, तो पूछ ना जी। का नाम हे तुहर नाम जी? आए? तुहर नाम? हमन बाप बेटा हन। बाप बेटा हो? हाँ। ए, मैं तो अजीब लागत हे जी। कैसे अजीब लागत हे? कोन बाप अउ कोन बेटा, समझ नहीं आत हे जो। कैसे दिखत हे? तुम एके बराबर दिखत हो जो। भाई भाई। हाँ। कोनो विश्वास नहीं करे सरपंच। किसे? दुनिया कथे भाई भाई हे कथे। हाँ। लेकिन किसे करियो? आते हाथ भगवान दे देथे, संगे संग बाढ़त हे। अच्छा। हाँ, बैठो। लड़का के बाप के नाम? आय, मैं तो जी। ते हस? हाँ। का नाम हे तोर ना? बोलो सरपंच। बोलो सर, बोलत तो हो जी। मैं तो बतात हों जी। नाम? बोलो सरपंच। ये बात करथे जी। मोर बाबूजी के नाम बोलो राम। बोलो राम हे। सरपंच तोला कहत हों। बोलो सरपंच। पिता के नाम? लोलो सरपंच। ऐसे बातचीत करथो जी? लोलो सरपंच। ऐसे बातचीत करथे जी? ओकर माँ बुआ ना धरे नहीं जी, बोला तो। ओ, माँ बुआ मन ना धरे, हम का जानबो का लगा? लोलो सरपंच। पटेल के नाम? लिखो सरपंच। लिखत तो हो जी। मैं तो बतात हों जी। कैसे करथे जी? लिखो सरपंच। ओकर नाम लैखन। लैखन राम। लिखो सरपंच। सरपंच के नाम? मेटो सरपंच। या मेट दव जी। हाँ, तोर माने जी। सरपंच के नाम? मेटो सरपंच। ये बात करथे जी। मेटराम। मेटराम हे। सरपंच तोला कथों गा। मेटो सरपंच। थाना? बटकी में। तू थाना जी? बटकी में, मैं थारी में नहीं खाऊं, मोर खाना बटकी में हे। पुलिस मन बैठथे, पुलिस मन। हाँ, कुर्सी, कुर्सी। हाँ। हाँ, उमे तो बैठथे। हाँ, उला तो बोलत हों जी। हाँ, तो कुर्सी लिख ना का? या, तू थाना के नाम? थाना के नाम? बटकी के तो गाली समझे। हाफ पैंट आय का तोर बाप हर जी? हाफ पैंट कथस का, फुल पैंट नहीं पहने हों मैं। हाफ पैंट कथस। बस ना। बस ना हे। हाँ, बस ना। काबर खड़े हस, बस ना। जिला? हाँ, जिला गोदरी में हे। जिला जी, जिला। हाँ, वो जिला गोदरी में हे का, का करबे ते? डिस्ट्रिक्ट कथे, डिस्ट्रिक्ट। हाँ, डिस्ट्रिक्ट भी नहीं हे हमर घर। मोबाइल में देखथन। डिस्ट्रिक्ट भी नहीं हे। महासमुंद। महासमुंद। हाँ, मासूम। सरपंच खांसी होगे का महाराज? हाँ। का लिखना हे बताओ? अब लिखना ये है। हाँ। बोलो वल्द लोलो के 50 एकड़ जमीन यमुना बाई के नाम पे किया जाता है, सनद रहे वक्त में काम आवे। लिख ना जी। सरलोंगा का बता लिखन सके यार। ये तो मोला लिखने नहीं दे, सब सरलोंगा पढ़ देथस जी, काला लिखियो बता तो। लिख ना, लिख, लिख। स्टेप बाय स्टेप बता। बोलो के 50 एकड़ जमीन जमुना बाई के नाम पे किया जाता है, सनद रहे वक्त में काम है, लिख ना गा। सरलग कब जो लिखियो जी मैं जी। बता, लिख ना बाबा। चल लिखत हूँ। हाँ। बोलो के 50 एकड़ जमीन। अरे। लिखन तो दे गा मोला गा। हाँ, ले लिख ना गा। हाँ। बोलो के 50 एकड़ जमीन जमुना बाई के नाम। ते लिख ना जी। लिखा तो, लिखन दे तब तो जी। हाँ, लिख। बोलो वल्द लोलो 50 एकड़ जमीन। बोलो वल्द लोलो के 50। हाँ, ले, ले, ले। बोलो वल्द लोलो के 50 एकड़ जमीन जमुना बाई के नाम पे 50 एकड़ जमीन जमुना के नाम पर किया जाता है। सनद रहे वक्त में काम आवे। आवे, ज्यादा क्या लिखो, खुद समझदार हो। या। चिट्ठी लिखत हस। चिट्ठी लिखत हस। तब नीचे में नहीं लिखते जी। हाँ। दस्तखत कर, चल। दस्तखत? दस्तखत। मोर? हाँ। कति जगह? देख ना जी, लिखा है जी। ओ, एमे दे दो दस्तखत। हाँ। दस्तखत लिख दो। हाँ, लिख। ये तोर नाम लिख जी। तो, दस्तखत। अरे, तोर नाम का ना है? तोर नाम लिख। तोर नाम का ना है? बोलो बेटा। हाँ, बोलो बेटा, लिख। बोलो बेटा। लड़का ला दे। ए, मोर दस्तखत हो गे। ते हस्ताक्षर कर दे। दस्तखत हस्ताक्षर अलग अलग रथे। नाम हर किसे अलग हे? हस्ताक्षर कर दे। हाँ बेटा, तो। हस्ताक्षर। मोर दस्तखत हो गे, तोर हस्ताक्षर हो गे। लड़की ला दे दे। ए वो, ते सनिचर कर दे। सनिचर हो गे। ले, सरपंच। हाँ, बैठो, बैठो, बताओ। बैठो, बैठो ना जी। ए दे, मोर दस्तखत हो गे। हाँ। एकर हस्ताक्षर हो गे। हाँ। ओकर सनिचर हो गे। हाँ। अब जतका लिखे हो ते लड़की तरफ हे। हाँ। लड़का तरफ ले कलम लिखो। लड़का तरफ ले? हाँ, एक कलम। का लिखबो? लड़का तरफ ले जी। आ तो। हैं? जो भी लिखवाना रहिस हे, हाँ। लड़की के तरफ से हो गे? हो गे। अच्छा, ये बता, लड़का मन के तरफ से भी लिखा? हे, नहीं लिखाबे। का लिखाबे? हे, कुछ तो लिखाबो। चल लिखा। सरपंच। हाँ, का लिखना है बताओ जी। देख सरपंच, मोर एक ठन बेटा है। हाँ, दू ठन कर रथो। एक ठन बेटा है, आ एक ठन बेटा के अउ बेटा नहीं होई तो संतान आगे बढ़ी? नहीं बढ़े, वो सही बात है। वहाँ तो ठुठू हो गे। हाँ, ठुठू हो गे। तो एक बार शादी करके लाने रहेन महाराज, एक बार शादी करके लाने रहेन, 12 साल हो गे, लोग लइका नहीं होई। हाँ। लोग लइका नहीं होई तो ओकर नाम से ओला छोड़ दे। हाँ, हाँ। अब एला लेके जात हन। हाँ। अब 50 एकड़ जमीन लेके नाम में चघा देने। हाँ। तो नीचे में एक कलम लिखो। किसे लिखबो बताओ ना जी। हमर घर जही ना। हाँ। त 1 साल के बाद एक पिला दिही। अजब सी बात करथो तुमन जी। लोग लइका के बात रहे में लिखा जाथे, वो तो भगवान के ऊपर है। भगवान के ऊपर है। हाँ। हाँ। सरपंच साहब नाराज मत हो, सरपंच साहब। हैं? नाराज मत हो, खड़ा कर। ये किसे आदमी है जी? नाराज मत हो सरपंच साहब। हाँ। ओला लिखे नहीं जाए जी। का, कैसे किया जाथे? होही ने। और जमीन ला लिखे। हैं? का जी? हाँ जी, मोर ऊपर मन के विश्वास नहीं। विश्वास नहीं है। काबर कि मैं दूजहा हूँ। दूजहा। तो 50 एकड़ जमीन ला ओकर नाम में लिखवात हे। लिखात हे। अउ जेन ते बोलत हस कि लोग लइका के बात ला, हाँ। ओहर भगवान के ऊपर हे। भगवान के ऊपर बात हे, जमीन हे ओकरे ऊपर हे। हाँ। 50 एकड़ जमीन ला नाम में चकर देने, अउ 25 साल हो जाए, एको पिला नहीं होई तो किसे करबे? होही गा, 1 साल, 2 साल, हाँ, तो उसने लिख देने गा, 2 साल, 3 साल में होई के। नहीं छोड़ के लिख दे, उसे कैसे लिख दे? हाँ, कुछ तो लिखी। उन्हें लिख दे महाराज। नहीं लिखा जाए। ओला लिखा नहीं जाए जी। ऐसे? हाँ। तो सरपंचिन, ए सरपंचिन, एमला जयमाला डाल दे तो। दे दे जयमाला। शादी हुआ। क्या है? जयमाला है। जयमाला है? हाँ। कैसे करबो? एला कैसे करबो? पहने बर। पिंधे बर? हाँ। अउ लग थे तो। या, या, या। हैं? तो कैसे पिंधा था? वो पिंधे बर मोला दिसे। हो, तोर पिंधे बनी हो। हैं? तोर पिंधे बनी हो यार। तोर पिंधे बर? हाँ। लड़की मोला पिंधाई। वो पिंधाई। ओ, हो, आ। सूरज कब दूर गगन से, चांद कब दूर किरण से, सूरज दूर गगन से, चंदा कब दूर किरण से, बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का बंधन है, बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का बंधन है। बेटी, ये बेटी। ए, एमन के जगह रहथे? ए काका, ए काका। का रे? ओ बछरू ला ढील तो रे। या, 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 तुमन किसे करत हो जी? ओ बछरू ला ढील। ए? हैं? किसे करत हो? एमन किसे करत हे? इमन गरवा ए। हैं? गरवा ए मन। सबेरे चाहा बर हो जाही का? या, बर बिहाव होय ले वो, शौक में रोथे शांति जी। बर यार, सुख शांति के बुता हे। या का रोना धोना? करथे किसे करियो? हाँ, देख ना, सुख शांति में बर बिहाव ते रोत या कलंक। बेटी बहनी के विदाई में ना माँ बाप ला दुख लगथे अउ रोना गाना चलथे। तो दुख लगथे तो काबर देथे गा? हाँ, वो दुनिया के कुदरत के कानून हे। दस्तूर हे। दुनिया के दस्तूर हे, जानत हे, बेटी बहनी ल देना हे। हाँ। आ जान जान के देथे, रोही काबर? रोना गाना लगथे। हाँ। अब दुख लागत हे तो मत रो। हाँ। जा दुलौरी बेटी, मइके के सुध झन लमाबे। जा दुलौरी बेटी, मइके के सुध झन लमाबे। जा दुलौरी बेटी, मइके के सुध झन लमाबे। दाई ददा के सेवा ल करके, खरर खरर झन रोबे ओ बेटी। दाई ददा के सुरता ल करके, खरर खरर झन रोबे ओ। मोरे मयारू के बेटी तैं, सुख के निंदरी म सोबे। मइके छोड़त हावस, कोरा डोरत हावस। मइके छोड़त हावस, कोरा डोरत हावस। सुख मा जिंदगी पहाबे। जा दुलौरी बेटी। चल। हाँ जी। हैं? आप तो समधी समधी हो गए ना, हम हाँ, दोनों जन। समधी समधी। तो भेंट होबो त तो बनही। भेंट? हाँ। हाँ, का हे? होबो, होबो। नहीं, उसने भेंट नहीं होना, हमन बाजा में हो। का में होबो? बाजा में हो। बाजा में। में। हाँ, चल महाराज, आ, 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 आ महाराज। लो, बाजा आ, बजाओ। समधी महाराज, आ। एक घा करथे जी, बार बार नहीं करें। कैसे घुंचत हे जी? या, एक घा करथे, बार बार करथे। हाँ, सीताराम। सीताराम। या, या, या। का करत हो, हो? एक घा करथे हो। हाँ, हाँ। तो महाराज। हाँ, बताओ। हम जात हन। हाँ। हाँ। हैं? जाओ। पिंधो। या, पिंधो हो। चल, आत हन महाराज। सरपंचिन, अब तो समझिन हो। अब तो समझिन, समझानू रे। हाँ। पापरा समझिन। हाँ, बना बना आत हो। आय? बना बना आत हो कहे वो। अउ का कहात हो? हाँ। हाँ, कैसे कहात हो? देख तो, हाँ। हमर बेटी ले गा। हाँ। 8 दिन में दिखाबे ले आन। 8 दिन में? हाँ। ए, 8 दिन में नहीं सकन। त कब सक? हाँ, हमर धान बतर गे हे। त कब सक, हाँ? एक हफ्ता में आबो। एक हफ्ता में आबो? हाँ, 8 दिन नजदीक हो जात हे ना, आराम से एक हफ्ता में आबो। हाँ, ले आ। एके बात हे जी, एक हफ्ता 8 दिन एके बात हे। अब बता ना भाई। या, मैं बताहूँ जी। चलो, चल गा। चल। ए चूरी पहिरा के ले जाहूं, चूरी पहिरा के ले जाहूं, अचरा ला ओढ़ा के गोरी ले जाहूं, अचरा ला ओढ़ा के गोरी ले जाहूं। चूरी पहिरा के ले जाहूं, चूरी पहिरा के ले जाहूं, अचरा ला ओढ़ा के गोरी ले जाहूं, अचरा ला ओढ़ा के गोरी ले जाहूं। कुरी चांदी के पैजन हे बढ़िया। चांदी के पैजन हे बढ़िया। हो, अउ पहिराहूं गोरी कतनी कतरिया। अउ पहिराहूं गोरी कतनी कतरिया। दुल्हन सजा के ले जाहूं, दुल्हन सजा के ले जाहूं। अचरा ला ओढ़ा के गोरी ले जाहूं, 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 अचरा ला ओढ़ा के गोरी ले जाहूं। ये कैसे करथे? गुड़ाखू, गुड़ाखू करथो। ओहो। गुटखा खाथो, माखुर खाथो, बीड़ी पीथो, मंद पीथो, दाल भात खाथो। दाल भात खा। अच्छा। काय? इस जगह तोला पुनः पूछे बर मनिस। हाँ, बिचारी कुछ खात पियत हे, पूछे को तो बताही त लान देबो जी। डहार में भूख प्यास मरत जाही। माखुर खाथो? उड़ाऊ करथो? बीड़ी पीथो? मंद पीथो? कते माई लोगिन हर मंद पीथे रे? ए, पीथे भी। अउ संसार में कोन माई लोगिन हर दार भात नहीं खाए? ए, कुछ तो नहीं खाओं कही तो, दार भात खाथस कहे त हूँ कही। हूँ कहत हे। इंदल? हैं? अब शादी बर बिहा करके तो लेगत हन बेटा। लेगत हन। अउ सगा मन ला भंडारा देना हे। भंडारा देना हे। अउ दोनों बाप बेटा यहाँ रह जाबो। हाँ, नहीं तो फंसत हे। फंसत हे। हाँ। तो तैं सीधा घर जा। सीधा? हाँ। अउ डहार में रुक रहे ले, चेक के उतरहूँ। नहीं रे, बाही नहीं मारबे का? बाही मारे, टेड़गिया नहीं गए। नहीं, टेड़गिया के बात नहीं करत, जल्दी शॉर्टकट रास्ता में जल्दी पहुंचबे, तेला कहाथों। शॉर्टकट में? हाँ। अउ मोर दई ला जाके ना, हाँ। 5000 रुपया मांगबे। 5000। 2000 रुपया ला धर रे बे। हाँ। अउ 3000 के बइला ले आन। ए, 3000 में बइला पाबे? साला छोटे छोटे बछवा मन 10,000, 15,000, 3000 में बइला पाबे? बइला कहाथों रे? मोला परेशान करबे का? नहीं, बइला कहाथों तोला। काय कहत? कुकरी रे, बड़े गोड़ के। ओ, बड़े गोड़ के कुकरी। हाँ। ओ बोतबोतो कुकरी। हाँ। ओ, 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 करथे। हाँ, जा बेटा। हाँ, रा तो जतकी बेरा ले एकर घर में गेन तेको शब्द गोठियाए हस? नहीं गोठियाए। जतका बात करे हँव, मीठ बात करे हँव, बिचारी करे। हाँ, हाँ। एला मैं छोड़ के चल दिहूँ, कोनो करा भूख लागी, कोनो करा प्यास लागी, कोनो करा चक्कर आही, तोला गोठियाही? मोला नहीं गोठियाए। नहीं गोठियाए गा, नवा नवा शरमाथे। जोन बुता बर ते मोला भेजत हस, ओ बुता ते करबे जा, मैं रेंगा के लिहों नहीं जा। ए, तोर काकी संग मैं जाहूँ तो फोभी, ते जाबे तो फोभी रे। त मैं आदमी नो हों? होथस गा, हाँ, लेकिन जा। हाँ, ले, मोला पूछन दे। काला पूछबे? ओला कहि के जाहूँ मैं। ले, पूछ, पूछ, पूछ। हाँ वो। काय सगा? सगा, ए सगा कतेक रबे? मोर घर जात हस, मोर बेटा बर जात हस, का कबे? ससुर। हाँ, ससुर कबे। ओ भगवान, मोला सियान कहाथे तो सगा कहाथे। एला ससुर भी ससुर कबे, ससुर, ससुर। ते एक टूरा हा कहत हे, सगा मन ला भोजी वोजी भंडारा वंडारा खिलाना पड़ही बाबूजी, ते अगुवा के चल दे, खाना पीना के जुगाड़ करबे, हमन 4 बजे बस में आबो कहत हे, तो मैं चल जाऊं। त तोहर बेटा कहत हे, जाना बाबूजी। तो जाना बाबूजी। ओला मोर कर नहीं छोड़ो, शरम नहीं लागे, नहीं कतीस। तो हम बेटा का नहीं जाना बाबूजी। ए काका। हेलो। जतकी बेरा ले मोर घर में आए, तुज मन कर बात करे हों, तुज मन ला भर भर नजर देखे हों, उमन के चेहरा ला भी नहीं देखे हों, ना मन कर बात नहीं करे हों, उमन ला मोर कर नहीं छोड़ो, उमन ला भेज दो, तुमन रहे रहो कहत हे, जा। आय, तो ते लेके आबे, मैं जात हूँ। हाँ, जा। आय? हाँ, जा। हाँ, ठीक है। जा काका, जा। हे दिया। मैं नहीं सुने के? सुंदर है। सुंदर है। जा। जात हों। जा बेटा, जा। जात हों। आत हों। या। जात हों। आत हों। या, फिर। आत हों। डहर में नहीं गोठियाबे, हाँ? हाँ, नहीं गोठिया। शरमाही का? हाँ हो। नवा नवा शरमाही, नहीं गोठियाबे, हाँ? नहीं गोठिया। ले मैं जात हों। जा। आत हों। यार, जा। जात हों, आत हों। हो। जात हों। जा। आत हों। जात हों, जात हों। सही बात है। जतका बेरा ले ओकर घर गए हों, बातचीत नहीं करे हों। अब माईलोगन के जाते हुए पहले तो मोला बात करे नहीं, अब मोला चलो बात करना पड़ही। का सुनाई सुनास? काय? का नाम है तोर? जमुना है मोर नाम। जमुना। अच्छा, कतका पढ़े हस? 10वीं। अच्छा, ठीक है, अभी 1 घंटा बस लेट है। चल, चाय नाश्ता कर लेबो, ओकर बाद ले, ठीक है। बस आही तो जाबो। टाइम कतका बजे?